जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जैसे कि जानत हो, भैया ल चिन्हत हो कि नहीं चिन्हत हो? सुपर छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के नाम है। वैसे तो लकर धकर पहुँचे हैं कहाँ? सिटी सेंटर मॉल। और यहाँ पे जितना झन छत्तीसगढ़ के इंडस्ट्री के डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर और करण के साथ है किरण, जेकर मन के पिक्चर लगे हे मया बिना रहे नहीं जाए। अभी ए तरफ के माहौल ला भी देख सकत हो, भयंकर माहौल है। और यहाँ तक कि सतीश जैन जी भी आए हैं, बड़े बड़े डायरेक्टर सपोर्ट करे बर भी। हाँ, सपोर्ट करे बर भी। छत्तीसगढ़ ला अगर आगे लेके जाना है तो सपोर्ट जरूरी है। और वैसे हर पिक्चर में पहुंच जाथे, पिक्चर ह तो अभी चलत हवे, तो हमन अभी बाहर में खड़े हन, पिक्चर ला नहीं देखे हन भाई, अभी भी नहीं देखे हन। हाँ, नेक्स्ट शो जब शुरू होही तब, काबर अभी हाउसफुल चलत हवे। एकदम। बाकी पूरा फुल है सही संगवारी, पूरा पीवीआर, मतलब अधिकतम मूवी वाला देखे हो कि टॉकीज मन में होथे, हाँ, रिलीज टॉकीज मन में। और लेकिन यहाँ के शो है मॉल में। लेकिन अब पिक्चर में जो देखे के बाद पता चलही कि का कुछ खास है और जनता ला का दिखाना चाहते एवीएम वाले मन। हाँ, वो तो पिक्चर अभी चलत हवे, जैसे ही ओमन निकलथे ओकर बाद पूछबो। लेकिन एक चीज मैं हाँ कंफर्म कर देता हूँ, अभी हमन देखे नहीं हन, तो सिर्फ रिएक्शन बस लेबो कि ओमन के का है। अब बाकी हमन देखे के बाद अलग रिव्यू लेथन। पब्लिक की रिव्यू ज़्यादा इम्पोर्टेंट है। जी, जी। हाँ, तो लकर धकर बने रहू संगवारी हो। अभी तो आप मन देखे हो पूरा माहौल कैसे रहिस हे, करण किरण मन घलोक पहुँचे हे। अब पूरा ओकर साथ साथ करण किरण के माँ, पापा, दीदी, भाई, बहनी सब कोई आए हे। सब कोई, पूरा छत्तीसगढ़ वासी आए संगवारी हो, छत्तीसगढ़ इंडस्ट्री के बड़े बड़े एक्टर, डायरेक्टर सबो झन पहुँचे हे। लकर धकर तो अभी बने रहो, सबके इंटरव्यू लेबो। करण किरण मन ला कुछ पूछना है तो कमेंट कर दो, यहाँ वहाँ के जात में।